पानी भर दी बकरी के पिए खातिर बतावा एगो देवर बा के कुछ नजर आवता तो हां बकरी को पानी पियावे तो के ना पियाए तो हम ना करब तो करे पूरा गांव भर देवर बबुआ घूमल करी ना नहीं इज्जतिए के डर बना लागे बा हम एक काम करम ना पानी भर के धो देनी के जाय छते पे मार बकरी के पानी पिए खातिर हम बैठो तानी वहां के आवा तानी देवर वो तो मुंह का हो भौजी बकरी का पानी उन्हें पियलू है। अच्छा ही बताई देवर भैया बबुआ आज राउ भैया नहीं थी ठीक है बोहरी बानी तो रउआ के लाज शर्म चाहिए तो भौजाई आई अब दिन में चढ़ के छते पे पानी पियाई और रउआ क्या करतानी हम का करते न तनी हम चलू ने घूमे हम तो बाहरी ही काम करते न तनी तोहरो बुझात रहे उलन बोलता जीव भी अच्छा मोता जीव बिया तो हम तो भौजाई छते पे पानी पियावे जे देखि के देखि काबे भौजी के हुआ बता घूंघट डाल ले केहू देख ली और छते पे घर पे पानी पियाई एक दिन तो तहरा के सब कोई देखबे करी। अरे देखी बबुआ इंसान समय से देखेला तो अच्छा लगेला दिन समय से कुछ अच्छा ना लगेला ठीक है और जाए क्या मरले बड़ दो एती जातन बकरिया के पानी पिया के अब अरे छिया करो जाई सॉरी करो माने का होला हो अरे कोई के उठ जाए ना बू ये कहबू तो जाई पिया दी बकरिया के पानी तो का हम पियाई ना ना जाई भगवान में हाथ देले बा पी ले एगो तो देवर भाई एक नंबर लखाई रही कोल गोइंदा जब देखी जब भौजी में एकदम लग चले हे भगवान सबके ऐसा देवर दिया तो घर सुना ना लगी कितना अच्छा लगेला जब घर में देवर वतनी रहे ना तो अभी ना हमेशा खिलत रहेला हे तुलसी माता हे भगवान कैसे हमारे घर परिवार ऐसे खिलत रहे तुलसी माता ऐसे तुम हमेशा खिलत रही हमारे घर परिवार कैसे करी अभी तो मन कहीं देवर का शादी ना भइल बा कितना हंसे ना बोला ना और कहियो शादी हो जाए पता नहीं कैसे ना आई बोले दे कि ना आई वो तो समय बताई देवर बबुआ वही रह निका जी ई सुबह समय देवर बाने कोनो काम खातिर एगो भेजा न तो जब तक हम जाई ना जब तक सुनाई ना दे देखी तो कनी देवर बबुआ के ए बबुआ का जी रहो जाईला तो छतरे पर हो जाईला का के केउ तो लाइन मारे लगीला आवतानी हमें लोग तो जाईला तो केउ के लाइन मारे लगीला छतरे पे देखो ना जो कहीं कान पकड़ के घर मारत बानी तो अब बकरिया के खिया पियाई नहीं आगले पानी घास तो छतवा पे क्या करत तानी रहुआ सुना सही खड़ा बानी ऐसे ही खड़ा बानी रहुआ के हम कहत तानी तो सुनाई नहीं दे देखत रहो भौसिना घास खाओ तानी हमारी स्वीटी स्वीटी खा लो खा लो खिसियाल बड़ू आहा तू ही तो हमार स्वीटी बड़ू का ये दरबारों को शर्म लगता का सिउटी राहुल लोगो के नाम बा तो ये बकरिया के नाम बा एकर नाम अरे बताइए सिउटी राहुल आइटम वा के लवरवा के नाम टेंशन ना लो अरे ओकरे नाम मान लो नहीं तरह के स्वीटी कहीं हमरा अच्छा अरे बबुआ वो शर्म लगता ओके वाली मेहरारू के नाम ले तानी बकरिया के फोन पे काच कहतानी तो देखी जल्दी आ जाए देवर हमको पगला गइल बानी काला स्वीटी है छोड़ी आओ सुनी ना हमर रूसो तारी आप छोड़ी ना बकरिया को तनी न तो और पैसा भेजले बानी हाथ ठीक है रो बैंक में वो जरे पैसा ही कर ले आई ठीक है इधर दिखा से खेल के हम खिया दे ठीक है जाई जल्दी जात बन गई को पैसा देवे के बा तो जाई हो जा तनी घर से जाई बगे न तो नीचे एक को ले आई और सब ले आई सब्जी नहीं थे ठीक है जाई रो देरी मत करो ठीक बा जा तनी ले तनी हां जाई हम खियावत तनी तो शरम लगता उहाँ से खइबू ला हमें मालूम बा हतरा के कच्छा है उनकर हतरा के मीठ लगी ये बबो कैसन बानी बतावा त बकरी के साथ है उहाँ के खेलो तानी को तानी मेहरारू के नाम लेके सिउटी अगर मुआ के जानम न तो एक को पतन छोड़ब ना सब बना दे फोन पे कहतानी तो ये देवानी जी रबा जल्दी चल आई देवर बबुआ पगला गेल बानी बकरिया के पकड़ के और पहिला हमर सिउटी देखा कितना को सारी बार वो बहुत सारी बाड़ू जब रे होखे वाली देवानी के नाम रखा गइल बा तो सिउटी सही नहीं बकरिया के देखा हम खियाइला त ना खाले कल चुगिलो देवर बबुआ खियाइला त केतना लगेल माऊ खाए हमें लगता ना तो देवर बबुआ से बकरिया के क्या हो गेल त का चल देवर बबुआ और हम फूल गन तनी
देवर बबुआ के सामान और ले आवे खातिर